एगो बात बताई, पवन भैया के जौन गाना आइल बानू सुपर डुपर हिट बा। शिव शंकर वास करेले और गाना के मामला में पवन सिंह आगे रहेले। झूठ बोलनी है का ना भाई लो? अब की हाली सोच लेले बने कि झमकावला से ना होई, देखावला से होई। यही से तो भक्ति भजन खाती होई गाना, जीजा साली खाती होई गाना, आ सैड फील खाती होई गाना, और लव सैड खाती होई गाना, आ होई कुल जौन बा इ तो एक्स्ट्रा में बा। देख लो, जब गाना आ गइल बा तब गाना के स्टोरी समझ लियल जाओ, सेहत के लिए अच्छा रहेगा। देख लो, गाना में जौन स्टोरी बाटे नु कुछ भी नहीं खे, मगर क्यों? देख लो गाना के स्टोरी कुछ नहीं खे, लेकिन गाना के जौन लिरिक्स बाटे नु ओपी बा। और एगो बात जाना तड़ लो, पवन भैया एक गाना में एगो डायलॉग चोरैले बाड़े। काल मृत्यु वो मरे जो कर्म करे चांडाल का, हरे काल भी उसका क्या बिगाड़ेगा जो भक्त है महाकाल। और हम बता दी तहनी लोग के कि पवन भैया ज्यादा कुछ नहीं खन चोरैले, बस एगो रितेश पांडे के डायलॉग चोरा के गइले बाड़े। और हम तहनी लोग के गाना के लिरिक्स बतावतनी। अच्छा, गाना के लिरिक्स बाटे कि काशी के कंकड़ कंकड़ में शिव शंकर बसेले। जौना में पवन भैया काशी के बारे में डिटेल में बतैले बाड़े। जहां बहेला गंगा के धारा, वहां नाथों के नाथ विश्वनाथ स्वयं ध्यान धरे ले, और वहां के हरेक चीज में शिव शंकर वास करेले। और पवन भैया ये भी बतावे के कोशिश कैले बाड़े कि भूमि माटी संत सन्यासी के हटे, और चाह के भी भक्त महाकाल के कालो से ना डेराला, और जे भी मरेला काशी में जरेला ओकरा सीधे मोक्ष प्राप्त होला। सीधे उचाली जाला मोक्ष द्वारी हो, मर के जे भी जरे। और जौन गाना के कॉन्सेप्ट बाटे नु आग की तरह बाटे। और हमरा एगो अच्छा ये चीज लागला कि जौन गाना के वीडियो बानू बहुत बेहतर बा। अच्छा, और ना तो एक गाना के सिर्फ पवन सिंह गइले बाड़े, कोनो फीमेल सिंगर नहीं गइले। और एगो राज के बात बताई, और गाना यूट्यूब पर ट्रेंड करता, और ना ही एक गाना के म्यूजिक में कमी बाटे। अगर हमारा एक गाना के नंबर देवे के रही तो 10 में से 9 नंबर देती। जानते लोग काहे? काहे से कि एगो डायलॉगवा चुरैले बाड़े। ऐसे क्या करता है रे बेलूरा? बोलो। कुछ नहीं, हम तो यही कहना चाहते हैं कि इतना धाई धाई गाना बिग रहे हैं तो कुछ लोग तो डिप्रेशन में चल गए होंगे। काहे से कि कुछ लोग के गाने नहीं के बाजत। तब ऐसा ही चपले रहम, तार खूब बड़ाई करत रहम और बुराइयों भी करम। काहे से कि गलत करब तो बुराइयों करम। और भाई लोग, तो हम लोग के वीडियो अच्छा लागल हो तो एगो प्यारा सा कमेंट करके जरूर बताइए लोग।